पिछवाड़े ते तो चंद्रो जिसी है, बाकी आगे का बेरा कोनी। चंद्रो। हाँ, कह दे रामफल। तीन बे रुक्के मारे जब एक बे बोली है। तुझे दिखाई नहीं देता, मैं कुछ काम कर रही थी। के काम कर रही थी? गोलगप्पे खा रही थी, गोलगप्पे की रेहड़ी पे। फिर खाती हाण बोले ना करते क्या? अरे, मेरे मुंह में वो था गोलगप्पा। अच्छा, मुंह में रखा था? हाँ। थोड़ी देर के तो और रख लेती। तू रख ले। मैं तो दूर खड़ा हूँ बस स्टैंड पे। बाकी यूं बता। पूछ। खाली गोलगप्पे खा लिए बे, और कोई कसर रह रही है? खा लिए बस थोड़ा सा। घणे दिन में मिली है, ना कोई आना, ना कोई जाना, ना कोई चिट्ठी, ना कोई खबर, ना कोई फोन, ना कोई कॉल, ना मिस कॉल, ना कुछ। के बात? तूने बड़ी कॉल करी मुझे, बड़ा इतनी जल्दी भूल गई? ना, भूली तो नहीं मैं, पर तूने भी जब कोई कांटेक्ट नहीं किया तो फिर मैंने भी कोई कांटेक्ट नहीं किया। चल, आज कांटेक्ट हो तो गया। हाँ, हो गया। इब कर ले जो करना है। तू बता, सब बढ़िया घर में? हाँ, मौज आ रही है कती। Fit fit. बाकी तू सुना? मैं भी एकदम परफेक्ट, ओके। पढ़ाई लिखाई चल रही है कि बंद कर दी? पढ़ाई लिखाई? हाँ। थोड़ी बहुत चल रही है अभी। चल रही है अभी? हाँ, हल्की फुल्की चल रही है। हल्की फुल्की? हाँ। वैसे अब तो काफी लंबी भी हो रही है। फीता ही लेके नाप ली बिल्कुल। हैं, इतनी जल्दी तो घिया भी ना बढ़े जितनी जल्दी तू बढ़ गई। तुझसे तो बराबर ही हूँ मैं। काफी लंबी होगी। हाँ, लंबी भी होगी। और कहीं कहीं ते तो चौड़ी भी होगी। ओए! चौड़ी? हाँ, लंबी चौड़ी। चौड़ी कहाँ तो होगी मैं? ना होगी कहीं कहीं ते। तू ढंग ढंग में बोल ले। और सुना, ठीक ठाक? सब बढ़िया। घर परिवार? सब ओके। Mummy papa? सब ठीक ठाक। भाई बहन? सब बढ़िया। अड़ोसी पड़ोसी? एकदम चकाचक। और तेरा पुराना फ्रेंड मुंशी? वो बिल्कुल बढ़िया, पर एक अफसोस है। किस बात का? वो छोटा रह गया, मैं थोड़ी लंबी पड़ गई। तो कोई बात नहीं, तू हल्की है, वो थोड़ा भारी है। एकदम बढ़िया है वो, बिल्कुल फिट। चलो बढ़िया, बढ़िया रहने चाहिए। और चंद्रो, यूं बता। हाँ। वो तेरे बालक ठीक हैं? यूं करो, तू ठीक ठाक हो तो मैं बीड़ी पी लूं। बीड़ी मत पिया कर घणी। ना, उसका कहने का भाव और मतलब समझ कि तू ठीक ठाक हो तो मैं बीड़ी पी लूं। अच्छा, मैं ठीक ठाक ना हुई तो? तो बीड़ी ना पियोगा, पर पियोगा कित्ते? हाँ, बता, क्या पूछ रहा? मैं यो कह रहा था, तेरे बालक ठीक हैं? तू पागल है? कैसे? मेरे बालक कहाँ से आएंगे? कहाँ ते आएंगे? हाँ। जहाँ ते आए करें। जहाँ ते आए करें। बालक कहाँ ते आए करें? ना, तू यूं बता। हाँ। मेरे बालक कब देख लिए तूने होते हुए कि मेरे नहीं, मैं तो पूछ रहा हूँ, बालक ठीक है तेरे? अरे, मेरे बालक कैसे हो जाएंगे अभी तक? कैसे? कोई कमी है क्या? दो बीड़ी इसने पिया दी, इसका दिमाग ठिकाने आ जाओगा। कमी कुछ नहीं है मेरे अंदर। अच्छा, जब भी ना आए दो बालक? अरे पागल, अभी मेरा ब्याह नहीं हुआ। फिर ये कौन सी बात है? ब्याह मत हो सो बात। ब्याह एक बार ना, 10 बार मत हो, लेकिन ब्याह ना होंगे तो बालक भी ना होंगे। तू कौन से स्कूल में पढ़ के आया है, रामफल? कैसे? तुझे ये नहीं पता, जब तक ब्याह नहीं होता तब तक बच्चे बच्चे नहीं होते। हैं? अरे, बिना ब्याह के कैसे बच्चे हो जाएंगे? जब ब्याह हो जाए, जब बालक हो। हाँ। पहले ना हो। ना। तैने कोशिश करी? तेरा दिमाग खराब हो गया क्या? कोशिश करी? नहीं, वो तो कोशिश करी तैने? मैं क्यों करूंगी कोशिश? देख, लहरों से डर कर नैया पार नहीं होती, कि लहरों से डर कर नैया पार नहीं होती। और चंद्रो, तूने कोशिश ना की, ना तो आज कोशिश करके देख ले, कोशिश करने वालों की हार नहीं होती। किस किस ने करी कोशिश? पागल, ब्याह जब होगा, जब हो जाएगा। तेरे माँ बाप ने भी करी ब्याह ते पहले कोशिश? माँ बाप कोशिश ना करते तो फिर हम कड़े ते होते? ना, मैं तो ब्याह के पहले की बात करूं, तू ब्याह ते पहले आया। अरे तू कोशिश तो कर। अरे मैं ना करनी। ये जितेंद्र बुला रखे हो, तिवारी बुला रखे हो और लबरू बुला रखा। कोशिश करवाओगा इनते? और करके देख ले। ना, जरूरत ना है मुझे, पर तू सीधा सीधा पूछ, के पूछना चाहे। चल, यूं बता। एक आदमी बालक ना होया। तेरा दिमाग खराब हो लिया कैसे? नहीं, एक आदमी होया भी ना। अरे, जब मैं कह रही कि बिना ब्याह के बालक नहीं होते। अच्छा, यूं बता, तेरा ब्याह क्यों नहीं होया? ब्याह इसलिए नहीं हुआ क्योंकि मैं सरकारी नौकरी वाला बटेऊ चाहूँ थी। अच्छा, सरकारी नौकरी वाले छोरा ते ब्याह करेगी? हाँ। सरकारी ते बढ़िया प्राइवेट वाले रहे। प्राइवेट वाले को मर्जी का आना, मर्जी का जाना, और सरकारी वालों से ज्यादा कमाना। अरे, सरकारी नौकरी में बहुत अच्छी अच्छी फैसिलिटी मिले है। कौन सी फैसिलिटी का लेगी? मैं शादी करना चाह रही हूँ पटवारी ते। पटवारी ते? अजी है कोई पटवारी? भाज लिया, कहाँ गए लोग? बैठा बीड़ी पी रहा है। अगर पटवारी ना मिला तो ब्याह ना करेगी? ना करूं। ऐसा पटवारी में तने के देख लिया? अरे, मैं सरकारी नौकरी वाला देख रही हूँ, तो बस पटवारी नहीं, सरकारी तो डॉक्टर भी हो, सरकार है। आजकल जमीन वमीन बढ़िया बढ़िया मिल जाएंगी। सरकारी डॉक्टर भी हो, सरकारी मास्टर भी हो, सरकारी फौजी भी हो, सरकारी थानेदार भी हो, सरकारी सूबेदार भी हो। अपनी अपनी चॉइस है। मैं तो पटवारी से शादी करना चाहूँ। कैसे कैसे करेगी? सुन मेरी बात, कैसे बनूंगी बहू? हाँ, बता। सुन। कैसे कैसे? हो बनूंगी बहू पटवारी की, हाय। और के लूटेगी बन के बहू। ओ रामफल, तेरे कोई बीमारी है? हर के लूटेगी, हर के लूटेगी, हर के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। हर के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। बनूंगी, बनूंगी बहू पटवारी की, बनूंगी बहू पटवारी की। हर के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। पटवारण, पटवारण मन कहे गाम का पेटा भर जागा। हाय हाय, तू तो पटवारी ते ब्याह न्यू करेगी, सारा हमीरपुर वास तने पटवारण कहेगा। और क्या? या तो बीरबानी के आदमी के लिए मोहर लाग्या करे। जैसे कि? जैसे कि किसे मास्टर ते कर ले, मास्टरनी कहेगा पूरा गांव। अच्छा। सरपंच ते कर ले, सरपंचनी कहेगा पूरा गांव। पंच ते कर ले, पंचनी कहेगा। थानेदार ते कर ले, थानेदारनी कहेगा। हवलदार ते कर ले, हवलदारनी कहेगा। सूबेदार ते कर ले, सूबेदारनी कहेगा। ठेकेदार ते कर ले, ठेकेदारनी कहेगा। चौकीदार ते कर ले, चौकीदारनी कहेगा। जमादार से कर ले, जमादारनी कहेगा। ठीक। और? और कोई नहीं, और कोई नहीं। देख, गौर ते देख, कैमरा की जड़ में देख, जो बाबा बैठा है ना, इस ते कर ले, सारा गांव माँ कहेगा। बाबा देख ले। तेरी कसम, 25 साल का छोरा भी न्यू कहेगा, "ओ माँ।" मतलब तू मुझे माँ बनाएगा पैसे ही? और कोई पसंद ना तो बढ़िया से डाकिया ते कर ले, सारा गांव डाकण कहेगा। तू तो पागल हो लिया। ये नाम है। और क्या नाम है? हाँ। सुन ले। अरे। ओ पटवारण मन कहे। और कोई पसंद ना तो लबरू ते कर ले। लबरू ते करूंगी तो लबरू को क्या कहूँ? सारा क्षेत्र लबरी कहेगा। अच्छा। ओ पटवारण मन कहे गाम का पेटा भर जागा। हर दारू पी के, हर दारू पी के, हर दारू पी के पटवारी कित बाहर पसर जागा। वो दारू पी के पटवारी कित बाहर पसर जागा। करेगा, करेगा इज्जत प्यारी की, करेगा इज्जत प्यारी की। सरकारी अफसर, सरकारी अफसर, सरकारी अफसर करे गुलामी अपनी नारी की। सरकारी और ब्याह करने के बाद उसके पीछे पीछे चलूंगी तो जो पता है कैसी लगूंगी? और पटवारी मुंशी जैसा मिल गया तो किसी सुथरी लागेगी चलती। क्या कमी मुंशी में, बता? हैं? क्या कमी मुंशी में? ना, बढ़िया कहेंगे लोग। एकदम ढिंचक टाइप का है मुंशी। हाँ। देख, सुन। सुना। सुन ले। अरे वो बाबूजी करके चाले करके ने सिंदूरा। 1 मिनट में, 1 मिनट में, 1 मिनट में धमका दे कोई इनके जैसा छोरा। 1 मिनट में धमका दे कोई इनके जैसा छोरा। सेवा करे, सेवा करे दुनियादारी की, सेवा करे दुनियादारी की। कौन करेगा सेवा? मेरा पटवारी। तेरा पटवारी? यस। अगर तेरा पटवारी दुनियादारी की सेवा करेगा तो तू पटवारी की सेवा में कैसे हाजिर रहेगी? कैसे हाजिर? पटवारी आगे आगे चालेंगे, तू पाछे पाछे चलती आणा कितनी सुथरी लागेगी। बिल्कुल। इमेजिन कर, कल्पना कर। तू झोला टांगे, ताली बजा दिए ठोक के। तू झोला टांगे, तू झोला टांगे, तू झोला टांगे हांडे जा जण गधी कुम्हारी की। तू झोला टांगे हांडे जा जण गधी कुम्हारी की। पढ़। फालतू मन्ना बोले। एक तो मेरा ब्याह होण लग रहा, ऊपर तै क्या कही तूने? हैं? क्या कही? कहाँ जावे वहाँ? क्या कही मैंने? नहीं, क्या कही मैंने? बस, तूने यूं कही। नहीं, क्या कही मैंने? जैसे झोल। हाँ, बता क्या कही? मेरे ऊपर क्यों चढ़ता है तू? नहीं, यूं बता मैंने क्या कही? तूने यूं कही कि क्या? अरे, जैसे झोला टांगे गधी कुम्हारी की, जैसे मैं कोई गधी नजर आ रही हूँ तुझे? कौन कह तू गधी है? तू कह रहा अभी। तू गधी है? तूने अभी क्या कही? नहीं, मैंने तो कही कि जैसे। जैसे? लेकिन मन्ने उदाहरण क्यों दिया तूने गधी का? लेकिन मन्ने क्या पता तू असलियत में। और क्या? तू के चावे, तू के चावे, मने बता क्यों झगड़ा जोवे से? पटवारी के, पटवारी के, पटवारी के चक्करां में क्यों जिंदगी खोवे से? ओ पटवारी के चक्करां में क्यों जिंदगी खोवे से? लाइनियां, लाइनियां तहसीलदारी की, लाइनियां तहसीलदारी की। अरे रे माटी, अरे रे माटी, अरे रे माटी हो जाएगी तेरे जोबन क्यारी की। अरे रे माटी हो जाएगी तेरे जोबन क्यारी की। अच्छा रामफल, नू बता। हाँ। मेरी तो नू कह रहा है कि मैं ब्याह ना करवाऊं पटवारी तै। देख, पटवारी के चक्कर में तू सच बता, तेरी कितनी उम्र हैगी? 26 साल। हैं? 26 साल। पीछे तै आवाज आ रही है कि 28 साल होगी। और वो क्यों होगी? और क्या, तुझे ज्यादा कैलकुलेटर का पता है? क्यों होगी कि पटवारी के चक्कर में। और क्या? 28 साल की उम्र होगी जी पटवारी के चक्कर में अब तक, यानी 18-19 साल की लड़की की शादी हो जानी चाहिए थी। 8-9 साल पटवारी के चक्कर में डोलते डोलते हो गए, और 10 एक साल और पटवारी जी नहीं मिले। तूने बता, तेरा ब्याह हो लिया? 10 एक साल पटवारी जी नहीं मिले, फिर बाबा भी यूं कह दे कि कोई एक्सपायर डेट। तेरा ब्याह हो लिया? फिर कोई ना करे, कोई ना तेरा पूछे। ब्याह हो लिया? हैं? तेरा ब्याह हो लिया? नहीं, म्हारा के, छोरों का तो अपने आप हो जा, हो जा, ना हो ना तो सही। तू भी तो अभी कंवारा ही है, तू मेरे ते ही ब्याह कर ले। चल छोड़ तू पटवारी शटवारी। हाँ? मेरे ते ब्याह कर ले। पर लबरू कहाँ जाएगा? लबरू हरिद्वार में जाके पन्नी बेच लेगा। देख चंद्रो, बात इसी है। सुन। अपना पटवारी देख और हम चाले। अरे, तू ब्याह कर लेना, तेरा क्या जा रहा है? हो पटवारी का, पटवारी का हाथ छोड़, मैंने पकड़ा हाथ तेरा। बहनी भैरों, बहनी भैरों यारा रजिंदर देगा साथ तेरा। बहनी भैरों यारा रजिंदर देगा साथ तेरा। भूल मने, भूल मने पहल्या भारी थी, भूल मने पहल्या भारी थी। अगर पहले भूल ना करती तो आज ये डांडे क्यों ढोने पड़ते? ए तिवारी, अगर तू पहले भूल ना करती तो आज ये दुख सहने, ये दिन देखने नहीं पड़ते। तू भी तो छोड़ के चला गया था। लेकिन सुन। सुना। जा, अपने घर फोन कर दे और अपने माँ बाबू ते कह दे। क्या कह दूं? न्यू कह, हमीर वास्ते बारात आ रही है। इतनी दूर तो जाएगी बारात? हाँ। और बराती भी तैयार बैठे कती जाण खातर। हर सुरेश चंद, हर सुरेश चंद, सुरेश चंद गोरा ने तेरी खातिरदारी की। हाँ, सुरेश चंद गोरा ने तेरी खातिरदारी की। बनूंगी बहू पटवारी की, बनूंगी बहू पटवारी की। के लूटेगी, लूटेगी, के लूटेगी, लूटेगी, के लूटेगी, बन के बहू नौकर सरकारी की। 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 जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली साथियों की। आइए।